भिड़ा दूंगी पकड़ के ना। कदे ना भिड़ावे। हाँ। अरे तू चुप रह जा। हाँ। इसने कोनी बेरा किसकी इज्जत करनी है, किसकी नहीं करनी है। इसका तो दिमाग फेल हो लिया। जान कहने इनकी आदत खराब हो रही है। अरे तो चले जाओ तुम, बहुत होगी है। आदत तो थारी खराब हो रही है। बता, छोरी की जबान टूट गई, किस तरह बोले है शामी। मैं मखा ले, इसकी माँ जिसी सै पड़ी रहोगी, छोरी तो ठीक है, लेकिन ना, या भी इसी है लिकड़ी। आंधा नुंदे दो बुलाओ, ये तो दोनों माँ बेटी जिसी होगी। ये काला मुंह करवा देगी, ठीक है? के तो इन्हें अपना घर ना खंदा दो। ये धक्के मारूंगे, जांदी तो कोनी, कै दिन होगी मन्ने कहंदी ने अपने घर न जा, नू कह मेरा घर सै बोल। इसके माँ बाप जा लिए, मेरे माँ बाप थे वो जा लिए। प्रिया। हाँ माँ। हाँ, ये कपड़े धोवे के? और माँ, धो दूँ। तो मैं नू कहूँ थी, दीपक की बुआ का फोन आया था, आज वा आवेगी। अच्छा। और? ठीक सै तो कोई ना, इबे मन्ने के रोटी टुक्का का करया है, बना लूंगी उनकी भी। खुशी भी आवे के गेल्या? खुशी भी आओगी, रोटी टुक्का तो कर लिए। मैं तो नू कहूँ, जो तेरा सामान है ना, उसने ठा ठू के धर दे। ठीक है माँ। हाँ। नांदी सारे सामान की आता कर देगी। और नया नया पहर के देखण का शौक सै उसने। और माँ, नू कह दिए बुआ तै सूट पहर के आ जा, कदे पाछली बार की ढाल वे सूतने पहर के आ जावा। मैं तो कह दूंगी, आगे उसकी मर्जी, मेरी कौन सी मानेगी वा। माँ, बुआ ने भी शर्म आनी चाहिए, नू सोचनी चाहिए, फूफा सिर पे सै नहीं, कम तै कम या छोरी है, इसने समझा बुझा के राखूं, पर ना, कोई मतलब कोनी, बुआ ने उस छोरी पर तो ध्यान दे कोनी और खुद पर ध्यान दिए जा। हाँ, जमाना के साथ चल रहे हैं, या तो बुढ़ी होगी और नू कोनी कि अपना ढंग तै रह लूं। अरे माँ, मन्ने छोड़ फेर, इब तो के कहूँ मैं, फेर बात करांगे इस बारे में। तू चाल फिर, वो सामान ठा के धर दे और ताला लगा दिए। ना, ताला तो मैं ला दूंगी। हाँ, सही कह है या भी, के करे बेचारी, दुखी होगी बुआ की सुन सुन के ने। इसने भी ना करे होंगे इसे शौक जिसे वा करे सै। हाँ भाई। हाँ बाबू। ड्यूटी पे कोनी गया है? जाऊं तो अरे, फिर नू बोले बुआ सवा लेके आनी सै। अरे वा तो आ ही जाएगी, अपना आप आ जाइए ऑटो में बैठ के। ऑटो में बैठ के आ तो जाएगी, मैं भी नू सोचूं आए जा तो इब लेके आऊंगा, उन्हें शर्म हो रहा होगी। वा तो भाई फैशन में टूटी रहती ना, बेरा है। फैशन भी तो टाइम पे के कहा रो ना, नू कोनी कहा रहा कि भाई जवान में अच्छा लगा, बुढ़ापा में भी नू कहा मैं तो जवान पड़ी हूँ। ये बात कौन समझाओगा इसमें? हम समझाओ, और कौन समझाओगा? अच्छा, समझाई कोनी के? या पहला तो ध्यान दिया कोनी तेरे बाबू ने, है? पहला तो आजादी दे दी इतनी, और वा कदी बिगड़ गई ना, फिर नू कहे, मेरा काबू किसा है कोनी पिया, के करूं? वो शुरू ते ही इसी है, माँ की ना मानी, ना बाप की मानी, तो मेरी के मानेगी बता? कहनी तो चाहिए। हैं? कहनी तो चाहिए। कह दूंगा, तेरा आगे कह दूंगा, जब मान जा तो मन्ने कह दिए भाई। वहाँ भी देखी जा, ओढ़न पहरन की एक्टिंग करके और दिखावा है। हैं, कदे किसे की एक्टिंग करे, कदे किसे की, नू देखा है कोनी, मेरे सामने कौन खड़ा है, कौन नहीं खड़ा। उन्हें इस बात की ज्ञान नहीं कोनी कोई। जै इसे बात का ज्ञान हो, तो पहरण ओढ़न का कोनी आ जा। भाई, के बतावां, माणस है आखिर ने, के कह सकां? बराबर की छोरी हो रही, उस पर ध्यान नहीं कोनी। तो ये तेरे फूफा ने समझाया करता, वो भी रो रो के सीख लिया, लेकिन मानना कोनी किसी की भाई। तो या तो माँ सै, वा भी एक बेटी की, उसने खुद ने समझना चाहिए। जब मैं इसे कर्म करूंगी तो मेरी बेटी के सीखेगी, हैं? इतनी ये समझ हो तो सुथरी कोनी बन जा, ढंग तै कोनी रहण लाग जा। अरे मन्ने तो उसके जाना ही छोड़ रखे इस चक्कर में। फिर उसने तो कोनी छोड़ जाना। वो तो भाई जन्म ले रखे इस घर में, किधर छोड़ेगी, नू बता। और फिर हमने भी नू देखना पड़ा है, कौन सा सामान बाहर पड़ा है, कदे वा ठा के अपना लगा ले। अरे नू और बाबू, हाँ। गाम में नू कोनी कहंदे कोई, अक राजवीर की भाण आवे है, जिनस आली बुआ आण लाग रही है। जिनस आली बुआ, मशहूर हो ली। और के? वो सामान है ना बढ़िया का, हाँ। सारा टिकवा दिए ना तो सारी लिपस्टिक और वो सारी धरनी कित पाऊंगी। मन्ने तो कह दी बहू से, हाँ। वो ठा के धर लेगी। बस। इतना महंगा महंगा सामान है और वो खराब कर देगी। उसका नहीं, तेरी नई पैंट बुशर्ट हो ना, वे भी नहीं, नू कह दी, म्हारो वो खुशी का बाबू पहर लेगा। भाई, मैं तो ज्यादातर कुर्ते पजामे पहरूं। कुर्ते पजामे का भी वो कोनी उसका। अब ले जाए, ले जाने दे भाई, के बिजली पड़ेगी और सामान है की। ठीक सै, तू ध्यान तै। कै बजे ती आओगी? अरे कहो तो थी, 11 बजे तक ही आ जाएंगी। फिर? हैं? और खान पीन का और ध्यान देना पड़ेगा मन्ने तो उसका। मैं तो नू कहूँ, तू ड्यूटी चला जा, आपे आई जाएगी ऑटो में बैठ के। अरे तो फिर उसके उलाहने कौन ओटेगा? 8-10 दिन रहेगी ना, तो 50 बार नू कहेगी, लेण कोनी गया, भतीजा तो भाई बिगड़ गया अभी तो हमारा। मिनट में काट दे है, नू कोनी देखे ना, ये मेरे खातर कितना करे है, कितना बर्दाश्त करे है मन्ने, वो चीज ना दिखे उनने। उसके कोई टेंशन कोनी, और किमें भोंकी जाओ, उसने आपके मन की मर्जी करनी है भाई। लेकिन भाण भी तो आपकी है। टेंशन अपनी बधा दे आड़ै पाछै। हमने तो कदे फैशन करे ना, बुड्ढे हो लिए, बता। सारी कसर उसने पूरी कर रखी। हाँ, पूरी कसर काढ दी बलक नै, है ना। या तो बाहण की जगह भाई होंदा ना, तो मन्ने बांस दे जमा। घर नै एक वैद भतेरा हो है। हाँ, ये बात सही कहे। मेरा बेटा ज्ञान तो सारा है। टाइम देख ले, के बेरा आ गई हो बस स्टैंड पे। हाँ, एक बार जा, चल, लिया भाई। बाइक ले जा, जा। चाबी अंदर टंग रही है। अरे, मैं न्यू कहूँ थी। हाँ। मन्ने ना पहले दूध ल्या के दे दी, पर खीर घणी खाया करे, ना बनाई ना खीर तो मेरे सिर ना आवैगी। कोई ना, ल्या दूंगा, चिंता ना करे। हाँ, बादाम और वे किशमिश वगैरह भी ल्या दियो। अरे रहण दे ना बादामां ने। कि बनावां हाँ तो ढंग की तो बना लेवां। 700 रुपये किलो हो रहे हैं बादाम। कोई बात कोनी, पाइया पाइया ले आइयो दोनों चीज। तन्ने तो खर्चा करवाण का मतलब सै, खुआ दिए न्यूए खीर उसने, न्यूए कोनी मिले बादाम। हाँ, सुणावैगी ना वा फिर सो, फिर बेरा पाटेगा। और थमने के सुणावैगी, मन्ने कह देगी, न्यू कह के महीना में आऊँ ढंग का खाना। मैं ले आऊँ। लिए बेटा जा, जल्दी आइए। जा भाई। हाँ। न्यू कहैगी, ढंग का खाना पीना भी बना के नहीं दे सकती। न्यूए तो भाज भाज के आवै बार बार में। काजू बादाम कतली खुआओगे तो आपे आवैगी भाज भाज की। कोई बात कोनी, खुआण प्याण में अपना किमे नहीं बिगड़ता। उसके आगे तो बाजरे के रोट अर चटण धर दिया कर। न्यू हम तो ये खावां हाँ। बाजरा का रोट पे भी फिर घी चाहिए घणा सारा, न्यू वो खाए ना जावे फिर। या बात भी सही कहे है। चल ठीक सै, कोई ना, चाय बनवा ले इतने थोड़ी, इतने वहाँ पहुंच जाएगी। ठीक सै। और के? ठीक कह हूँ तो भाई, नरा खर्चा कराण की है छोरी। काजू बादाम तो इसने खीर में चाहिए, ये सुत्ता काम सै। मामा राम राम। राम राम जी। हाँ। आ गई बेटा? आ गई। तेरी माँ कित सै? मामा थमने बेरा है माँ का तो। भाभी। खुशी। राम राम। राम राम, ठीक सै? हाँ, माँ। मैं तो ठीक हूँ, थम ही बताओ। बुआ कित रह गई? बाबू धोरै बैठी है के? ना। ओ। माँ बाजार में जा रही है। बाजार में? हाँ। आती है बाजार में? और न्यू बोली मन्ने कि आती है कित, घर तक तो आई ए ना है। ना, बाहर की बाहर चली गई थी। अच्छा, न्यू बोली पहले मैं बाजार में सामान लेकर आणा मन्ने। चल, तू बैठ एक बार, आजा माँ। बैठ खुशी। बैग में धर दो। इसने भी इसकी माँ की ढाल न्यारी रीत चालै है। गर्मियां में जुराब कुण पहरै बेबे? मेरी माँ ने पिरा दी, न्यू बोली रेत लाग जाएगा, पहर के चल जुराब। न्यू माँ तै न्यू कह दे, एक दिन माटी में ना मिलना है माँ। इतना दिन। अच्छा, न्यू बता, बुआ पहर के के आ रही है? आ तो सूट सलवार ही रही है। ए भगवान, भला हो। सही बताऊं, नाज बाबू ने कूण में लठ धर राख्या है, न्यू बोल्या आंधी टेकूंगा, जो उरै सूतणी पहर के आ गई तो। मेरी माँ का भरोसा भी ना करियो, वा बीच में भी पहर के आ जाएगी, खरीदण गई, के बेरा उठै पसंद आ गया, पहर के आ गई। ना ना, न्यू थोड़ी करेगी, किसी बात करे है तू। मन्ने मेरी माँ का बेरा है। खुशी, देख, मैं तो तन्नै यही कहूंगी, वा तो समझाण आली है नी तन्नै। क्यूकर के सही होया करे, के गलत होया करे, तू थोड़ी समझ के चालिए। समझ के तो चालण लाग रही भाभी। मेरा मतलब है, देख, कदे इसा उसा काम ना कर जिए, क्योंकि देख, बाप सिर पे सै नी, और म्हारा तक की बदनामी हो जाएगी। क्यों माँ? और के? भाभी, तू तो घणी आगे तक की सोच गई। बेटा, सही कह तेरी भाभी, अर ऊं भी तू स्याणी होगी। अर घणी चिंता तो न्यू है, बुआ का हमने बेरा है, बुआ किसी की समझ दे है, कितना ज्ञान दे है, बुआ ने खुद ने तो ज्ञान कोनी, तन्ने के सही रास्ता दिखावैगी। भाभी, शुरू तो माँ ने मैं भी देखती आण लाग रही हूँ, इतना ज्ञान तो मन्ने भी है। ठीक सै, बस मैं तो यही कहना चाहूँ हूँ, अक अपने माँ के कर्म ना पकड़ लिए, कदे उस जिसे लक्षण तू करण लाग जा। ना भाभी। अरे देख, क्या हाल बना राख्या तने, किमे खावे है कि नहीं खावे है? और खुद किमे माड़ी होई है कि ना, उसी ए है। मोटी और दूनी। बता, छोरी का ध्यान देना चाहिए उसने। ना, मतलब ए कोनी। अपना अपना देखी जा है, अपना भरना है बस। ठीक सै, देखो इब कद आवै, एक बार करूँ थारे बेटे धोरै फोन। कर ले, किसका फोन आ गया? और तेरी पढ़ाई पूरी किसी चल रही है? पढ़ाई तो बढ़िया चल रही है। बढ़िया बेटी, पढ़ लिख जाएगी, किमे बन जाएगी, हैं? फिर बढ़िया छोरा देख के कर देंगे तेरा रिश्ता। मामी, इबे तो बहुत घणा टाइम पड़ा है, इबे पहले क्यों? ये टाइम सिर जे छोरी ब्याही जा ना, सही रहे। ना तने बेरा है, किसी है दुनिया, जीने ना दे। ठीक है, चाय पानी तो ल्या दे बना के। प्रिया, चाय बना ले बेटी इतने। हाँ माँ, बनाऊँ। हाँ, पी ले चल पानी, तेरा ही घर है, बता। ए, मैं माँ की बाट देख रही हूँ, आध घंटा का नाम लिया था, 1 घंटा हो गया। आ जाएगी, के बताऊँ, तने बेरा कोनी उसका, किसी सै। सारी शॉपिंग करके लेके आओगी आज। और मैं नू कह दूँ ना, मेरे खातर लेके आणी तन्ने जींस टॉप। ना, कोनी, इतने रुपये कोनी मेरे पे, खर्च हो जाएंगे खातर। तन्ने तो नू कहती होगी, हाँ पड़े हैं, ये पहन ले, और खुद नई नई लिया हुआ है। आए फैशन चाहिए माँ ने। के समझावे, बुड्ढी लुगाई हो रही है। आजा, पाणी पी ले। गुस्सा तो करेगा बुआ तन्ने? क्यों करेगा? हेलो ब्रदर, कैसे हो भैया? मैं जिसा हूँ, तू किसी हो रही है? कैसे हूँ? ठीक हूँ मैं, अच्छी हूँ। तन्ने शर्म कोनी आंदी बुढ़ापा में इसे कपड़े पहन के आई है? मन्ने शर्म आई सारा रास्ते। क्या कहेंगे लोग मन्ने? भैया, कैसे बात कर रहे हो? पैसे लगते हैं, कपड़े हैं, आजकल का प्राण है ये। ए, इसा प्राण ना फूक दे ठा की, अंग्रेजां प्राण है यो, अपना प्राण कोनी। सलवार कमीज कोनी तेरे धोरे? ब्रदर, कैसे बात कर रहे हो? ये शहर का प्राण है, गांव का नहीं है। आप गांव वाली बात करते हो। बेबे, तू इसे गाम में पैदा होई सै, किते लंदन में पैदा कोनी होई। ब्रदर, पैदा जरूर होई थी, तो मैंने शहर में रहती ने कितने दिन हो गए? ए बेबे, शहर में और दुनिया कोनी रहती, तू ही घणी रह। और चली जा, ये कपड़े बदल ले, ना लठ धरा मेरे धोरे। कैसी बात कर रहे हो? ठीक बात कर रहा हूँ, तेरे समझ में नहीं आंदी कोई बात। तो बुआ तन्ने गाम में आणा था, सूट सलवार पहरया होए। फैशन में टूटी पड़ी है बुढ़ापा में भी। बुआ जी, नमस्ते। अरे बेटा, नहीं, वो तो आपकी एज मेरी बराबर तो है ही। ए भगवान, खा लिए भाई। भाभी, नमस्ते। देखो, ये मेरा भाई कैसे बोल रहा है, ब्रदर बोली तो मेरे को गुस्सा हो रहा है। कहाँ की है, कहाँ पैदा हुई, कोई बोलने का तरीका नहीं है ये। हाँ, तरीका मन्ने कोनी, तन्ने सारे तरीके आवे। जा भीतर अपने। और ले जा इसने, तू ड्रामा कटवाओ आड़े पड़ोसी और। तो ईब तो आए हैं, आते छो में आगे। बुआ, आ जाओ। इन बालां ने बांध के आ जा, नू खुले कर रखे। अरे बेटा, फैशन है ये। सुदेश, यो गाम है, ईब तो समझ ले। अरे ये बुढ़ापा आ गया, के ये कपड़े पहरे हैं? भाभी श्री, किसी को नहीं बोला, घर में बड़ती है और मेरे ब्रदर को बोला है। गाम में और तो कौन बोलेगा? बुआ, ठीक है, जब हिंदी ना ही बोलनी आ रही तो फिर जरूरी है बोलनी? लिख रखी है किधर? अपना हरियाणवी बोल ले। ये मेरा क्या बोलता है भाई, भाई बोलता है, ऐसे मत बात करो, मेरे को है ना हिंदी बोलनी नहीं आती है। तो बुआ, हिंदी तो तन्ने भी ना बोलनी आ रही, नू ना बोल्या करे तेरी की ढाल। क्यों हिंदी की भी बेइज्जती करे है तू? अच्छा, सभी को चीड़ है मेरी तरफ से, मैं चली जाऊं वापिस? ए बेबे, तेरे बराबर की छोरी हो रही, कल ने उसकी शादी भी करनी है, कुछ तो सोच ले। अरे भाई, ठीक है, जो कहते हैं ना, कपड़े बदल लेती हूँ मैं, गुस्सा मत होना। ए बुआ, यो सिर धो तो लिया कर, देखिए किसी भुंडी बास मारे है। ओहो, बाप रे, ये सब मेरे को ना, देखो कैसे कैसे डायलॉग फेंक रहे हैं। ठीक है, घूम मैं तो, चल बुआ। ए, ले जा इसने। देख, बदल यो सरसम का तेल कितना ला रही हाथ आगे, देख। तू तो फैशन में टूट रही है सुदेश, हैं, और ध्यान भी कोनी, बता। इसके डेरे चलते ही पाओगे, तन्ने बता दूं बात, जा भीतर जा। अरे छोड़ो, रहने दो, आगे से आने के लिए मैं है ना नहीं आऊंगी। बहुत बढ़िया, अच्छी बात है। इसके दिमाग में क्या हो रहा है, हैं? अरे फैशन कर लो, लेकिन ढंग का तो हो कोई। मैं तो के बताऊं, शुरू तो देखती आई हूँ मैं तो, हमने ना समझाई या। के समझाऊं बेमाता ने, मेरे इसके कर्म में के लिख रखा है, फैशन करे सै। खुशी, क्या बात है बेटा? माँ, तू रहने दे बोलण ने, ठीक? सूट सलवार पहन के आई थी, उरा आके जींस घाल ली तन्ने भी। अरे बेटा, घर पर नहीं डालती हूँ मैं। फिर थोड़ी बहुत तो शर्म कर ले। सुदेश। सूट परसों डाल मेरी सा सुथरा। मन्ने बताई थी भाभी। बुआ, ये भी पहन के आ सकै थी। अरे बेटा, ये थोड़े ही मैले हो रहे। बुआ, एक तो तू इस हिंदी ने छोड़ दे, मेरा दिमाग खराब हो रहा सुन सुन के। अरे बेटा, तुमने बोलनी नहीं आती तो मेरे को क्यों रोक रहे हो? बुआ, साफ सुथरी तो तन्ने भी ना बोलनी आती। खुशी, पहनावा तो ना छोड़े बुआ, पर कम से कम तू इसने ढंग की हिंदी बोलनी सिखा दे। मैं थप्पड़ मारे सीधा, मैं कितनी बार कहूँ, बार बार मेरे पे ना पीटा जा। और बुआ, फूफा मर रहा है, कम से कम वा शर्म तो कर ले तू कम। अरे बेटा, इज्जत और बहुत होती है, लेकिन कपड़े की कोई वो नहीं है। कपड़े तो पुराना है, वो तो पहरूंगी। सुदेश, पहला भी तो रहा करती, दाऊ हरियाणवी बोल्या करती, ईब कौन सी हवा लागी जो हिंदी बोले है? अरे भाभी श्री, बाहर रह के ना मैं हिंदी बिल्कुल भूल गई हूँ, हरियाणे वाली तो। अच्छा। हाँ। हिंदी बिल्कुल भूल गई हूँ हरियाणवी तो। के बोल रहा है बुआ तू? तन्ने बोलण का भी बेरा कोनी। फैशन के चक्कर में सब किमे भूल। अरे देख, ये टाट टकली हो रही, इन बालां ने बांध लिया कर। खुशी, अच्छा लगता है जो तुम्हारी भाभी मेरे साथ क्या कर रही है? माँ, तेरी लकड़ी भरे, मैं ठीक हूँ। ए सुदेश, हिंदी हमने भी आवे है, इस बहू ने भी आवे है, तीनुआं ने आवे है। तो क्यों नहीं बोलते? के बोलना जरूरी है, हरियाणा में रवां हां, उस हिसाब तै चालांगे। अरे भाभी, मेरे को हरियाणा का बिल्कुल भी अच्छा नहीं लगता है, नहीं पुराना लगता है, नहीं इनकी भाषा समझ में आती है मेरे को। अच्छा, फिर इतनी साल क्यूकर रह ली हरियाणा में? अरे रह ली, वो कोई टेम था। वो कोई टेम था। इब कौन सा? राजी। देख। वो कोई टेम था, आधी हिंदी, आधी हरियाणवी। बुआ, मैं न्यू कहूं बाहर किते चली जाएंगे ना, मुंह पे बेइज्जती कर देंगे लोग, समझ गई? करे हैं, दो तीन बार बेइज्जती कर भी ली इनकी, तो फिर भी ना मान रहे। करने दो, मेरे कोई फर्क नहीं लगता है। मेरे को कोई फर्क नहीं लगता है। ढंग तै तो बोल ले बुआ। ओहो, मैं समझ गई। सबके मेरे नाम की है ना बहुत, आज तो है ना आग लग रही है। बुआ, म्हारे किमे आग कोनी लाग रही। हम बस न्यू कहना चाहवां हां, अक सुथरा पहनना ओढ़ना कर ले तू ही। अरे बेटा, मैं थारे को मनाही कर रही हूँ, जैसे तुम डाल रहे हो। मैं जो कपड़े डालती हूँ, तो तुम मेरे को क्यों मनाही कर रहे हो? सुदेश, उम्र का लिहाज कर ले थोड़ा बहुत। अरे हमने कोई बेहूदे लत्ते ना डाल रखे, माँ ने सूट पहन रखे, मन्ने साड़ी पहन रखी है। तन्ने तो खुशी तै भी न्यू सिखाना चाहिए, अक बेटी सूट सलवार पहरया कर। मेरी बेटी है ना, ये भी पैंट शर्ट डाल रही है। जाने करे, इनकी बातां को सुन के मेरा हो लिया सर में दर्द। माँ अपनी बेटी ने अच्छी शिक्षा दिया करे सुदेश, तू खुद गलत रास्ता चालण लाग रही है। अरे भाभी, ऐसे घर में इसकी शादी करूंगी जैसा अच्छा पहरण होगा। ए, जैसे अच्छे पहरण होगा। पहले मेरी सुन ले बुआ, तू कई देर होगी तने। एक बात बता दूं, बड्डी होगी खुशी, समझदार होगी है, इसने सही रास्ता दिखाण का काम तेरा है। और जब तू खुद इसे चलत्तर करेगी तो वा के सीखेगी? अरे थम गवार हो, थारे को मालूम नहीं है। हम तो गवार बाजरा सब किमे सां। हार हो। न्यू बुलाई थी। ले। ये डायलॉग सुनाने के लिए। क्यों? जब ये भी बोली कि न्यू बुलाई थी, अगली बार सभी न्यू बोल ले। हाँ, मेरी बेटी को सिखाने के लिए, अक इसको दिमाग में फस्तूर कुछ कुछ मचावां हम। सिखावांगे तेरी बेटी ने। फस्तूर? फस्तूर क्या हो बुआ? बेटे, जो तुम सिखाते हो वो हिंदी मेरे को, जैसे गांव की भाषा मेरे को नहीं बोलना आता है। वो फितूर हो है बेटी। बेरा है माँ। बुआ, न्यू कर, हिंदी तो तने पूरी सीख ली, इब तो इंग्लिश सीखनी शुरू कर दे, बस वा और बच गई है। वो भी सीख जाऊंगी। ये अच्छी बात बोली आपने। हाँ। जदे बकरी की ढाल काट दे है। बेटी ने किमे शिक्षा ना दी अच्छी, हैं? और बुआ, ये इतने काले बाल करने की किसने कही थी? एक बात बताऊं, सच में नू लागे ज्यूकर कोई बकरी हो। हाँ, हाँ, मेरे नाम की तो चिढ़ बहुत ज्यादा उठ रही है, बहुत ज्यादा। सुदेश, क्यों चिढ़ांगे तेरे तै, नू बता ने। अरे बुआ, हम तो लेन देन में सूट ए देवांगे, कदे तू नू सोचती हो जींस दुआ देंगे मेरे ती। कोई बात नहीं, मैं कब मांग रही हूँ आपके पास से? जो दोगे ना वो मंजूर है, सूट दोगे तो मैं किसी को दान कर दूंगी। दानी है नू तो बहुत घणी। छोरी कान ध्यान ना दिए, कती भी ब्याहण जोगी हो रही है। मैं आप कर दूंगी शादी, जो थारा कर्तव्य होता है ना वो कर लेना। कर्तव्य नहीं, कर्तव्य। कर्तव्य होया करे, फर्ज होया करे। करतब के, हम सर्कस दिखाणी है? हाँ, कर्तव्य। हाँ। ठीक है, चाय पानी नहीं, बस डायलॉग सुनाना। अच्छा, नू बता, चाय पियोगी, कॉफी पियोगी, ग्रीन टी पियोगी, ठंडा पियोगी, जूस पियोगी, के पियोगी? अरे ठंडा। कोई सा? भाई। वरिंडा। वरिंडा नहीं, मरिंडा। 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 अबे ऐसा है, बेइज्जती हो रही है तेरी। अरे मैं बेइज्जती को नहीं मानती हूँ, मैं हरियाणवा बोलना चाहती हूँ, वो नहीं आता है मेरे को। मानती तो फायदा में रहती, सुधर जाती इबने, ठीक। मानने को नहीं आए तो बहुत बड़ी गलती है। पता है। अरे यहाँ जिम बताई, पता नहीं मेरे को मिल नहीं रही है। बुआ जी राम राम। राम राम बेटा। कैसे हो? अच्छी हूँ, कैसे हो तुम? बताओ, मैं भी ठीक। ठीक है, मैं यहाँ पर है ना जिम ढूंढ रही हूँ, मेरे को मिल नहीं रही, बहुत देर हो गई यहाँ घूमते घूमते। अच्छा, बस स्टैंड कान्या है। अच्छा। हाँ। एड्रेस तो यहीं का दिया है। कोई नहीं, वो आपने थोड़ी बेरा नहीं होगा, नए नए हो ना। चलो। हाँ। तो उसकी प्राइस कितनी बताई जिम की? 1200 रुपये पर महीना। वो कोई बात कोई नहीं। हाँ। पैसे दे दूंगी मैं। ठीक है, मैं सांझ ने बात कर लूंगा, ये कौन सा जिम थोड़ी खुली पाओगी। हाँ, चलो बेटा, बहुत अच्छी बात है। चलो। इतनी तो हुई जो आपने मेरे को बताया। और खुशी भी आ रही है बुआ? हाँ बेटा, खुशी आ रही है। बहुत दिनों में देखे, इसलिए पूछ लिया। हाँ बेटा, चलो घर चलेंगे, तेरे को कोल्ड ड्रिंक पिलाऊंगी। चलो फिर। दीपक, बेटा नू के काम चालेगा? तू परसों भी छुट्टी मार गया और आज भी। तो बाबू, आज तो मैं जानबूझ के छुट्टी मारी, मन्ने मजा आवे है। वा ल्याणी थी, अर वा नहीं मिली, 2 घंटा उड़ै हांड गया। तन्ने मैं कहूँ था, तू चला जा, वा आपे आ जाए बैठ के टेम्पो में। अरे दुनिया वा आपे उलाहने उलाहने मार दे बाबू, तन्ने बेरा सारी बात है फिर भी। उसकी बात तो मैं चली जाएंगी। कित घूम आई है? भैया, मैं यहाँ पर एक जिम बताई है, जिम देखने के लिए गई थी। माए। अरे, इसने कित ले आई गेली तू? इसने तो, मैं उधर का घूम रही थी, इसने तो बताया और है यहाँ पर जिम है, और आ गया तो क्या हो गया फिर? एक नंबर का लफंडर है यो। कैसी बात करते हो? नू तो देख ले, बाहर बेटी का घर है यो। भाभी श्री, आपके ये है ना, बहुत छोटी सोच है। छोटी सोच कोनी, हमने बेरा है कौन किसा आड़ै। कती शर्म तार के धर दी, हैं? अर तू आगे रे मुंह उठा के म्हारे घर ने, चला जा आड़े ते। ताऊ, मन्ने तो बुआ लेके आई है। हमने कोनी तेरी जरूरत है, अर ना तेरी बुआ की जरूरत है, इसे ले लेके आओगी तो आड़े। ठीक सै बुआ, यो अच्छा नहीं करया, मैं जाऊं। अच्छा नहीं करया। मैं आई तो मेरे साथ भी ऐसे ही किया, ये लड़का आया है, इसके साथ भी ऐसे कर रहे हो। जो भी काम है, दीपक ने कह देने, यो के नाटै है। अरे 2 महीने तो जेल में रह के आया यो, तन्ने के बेरा? फिर क्या हो गया? अच्छा, जेल में जाओ ना, हम अपना घर ने बुलावांगे। ना, इब तो यो अपना घर था, हैं? या अपना घर ने भी नुए लेके जाती होगी। नू तो देख ले, घर में छोरी सै, किमे ऊंच नीच होगी तो और। भाभी श्री, इंसान तो इंसान होता है। ए सुदेश, माफ करे, हम तो दुखी हो लिए सारे। चली जा अपने घर ने, अर छोरी ने हम राख लेंगे। अच्छा? हाँ। मैं अपनी लड़की को थारे को कैसे दे दूंगी? तो हम इसकी खराब क्यों होण देवां? अरे मैं माँ हूँ, मैं अपनी को साथ रखूंगी। माँ तो सै कोनी, डायन है, नू थोड़ी होया करे माँ। तमीज से बात करो मेरे से, अच्छी बात नहीं है ये। हमने तो बहुत तमीज करी है, इज्जत ते पेश आए हाँ, लेकिन ना, हमने रास कोनी आ रही। कितना समझाया था हमने तेरे ताई, कपड़े बदल ले, तन्ने बदले कपड़े? चली गई जिम देखने। ए भैया, आप है ना, बहुत डायलॉग ज्यादा फेंक रहे हो, मैं और नहीं सुनूंगी। मेरे कपड़े हैं, पैसे लगाए हैं, मैं पहरूंगी। ना सुने ने तो अपना घर ने जा, माफी दे हमने। क्यों? तुम्हारा घर अकेले का है? ये मेरे बाप का घर है, निकाल के दिखाओ। मैं नहीं जाऊंगी। क्या ज्ञान करेगी तू? सुदेश, तेरा ये घर है, रह ले, ढंग से रह ले, लेकिन इसका किसे बात का असर कोनी है, खुशी का है, उसकी भी ना सुनती है तो। तो जिद्दे मैं चुप बैठा हूँ, मैं के फायदा खामखा में। पीसे तो सूटां के भी लाग रहे हैं, वे क्यों ना पहरे, वे किस तरह अलमारी में धर दिए आते। ये बुढ़ापा में के अंग्रेज बनेगी तू? अरे बाल खुले किसने बताए हैं इतने दिन तक खुले छोड़ने, बता? मन्ने आड़े लिकड़न कोन देंगे लोग, नू कह तेरी बेबे के हो रहा, पागल हो ली के? भाई, जींस पहनते पहनते मेरे को 20 साल हो गए, अब तो मेरे को है ना सूट पहनने भूल गई। तो ये 50 साल हो गए हो बुआ, लखण तो होया करे। बस ये बहुत हो गया। अर जा, भीतर ने चाल ले। माँ, तू मेरी बेइज्जती ना कर, चाल ले भीतर ने। अरे खुशी, तुम भी ऐसा करती हो? बोल, के समझावां? समझा ली बहुत। इसका दिमाग खराब हो लिया मेरे ख्याल में तो। पागल हो गई, पागलखाना में ले जाओ, इलाज करवा दो। हाँ, पागलखाना में छोड़ आओ, उड़ै भी दिन में ही। हैं? उड़ै कौन देखेगा? पागल ही जा है। भाई ठीक सै, इसने तो हम और पागल बना दिया। तो पागल तो होवाएंगे, जब पागल अपना पल्ला पड़ गए। ठीक सै, क्यों कलह कर रहे हो? पड़ोसी और देखते होंगे। अपने रोटी बना ले, भूख लाग रही सै। रोटी तो बना ली बहू ने। बना ली तो घलवा दे, खा ले भाई। और बोले ना अगर तू तेरी बुआ ने, आपे चुप हो जाएगी। चुप है कोनी हो तो। घर में आना भी नहीं बोलना, अगली के सोचेंगे। रेल के ढाल चुप, चुप, चुप लगी रहे। नू बताओ, थमने मेरा नंबर मिला कित तै? अरे नंबर तो ऐसे ही निकाल लिया था मैंने। अच्छा, और उस दिन मामा नू कहो थे कि थम जेल में भी जा रहे हो, किस बात का? वो तो पहले चले गए थे, कुछ बात हो गई थी घर में, फायरिंग फुयरिंग हो गई थी। अच्छा, गुंडा भी हो गया थम? ना, इतना कुछ ना। फिर खामखा बदनाम हो रहे हैं। अरे यार, वो बात है, लोग बदनाम ज्यादा करें, काम कम करें। अच्छा, थम भी थोड़ा हिसाब में चाला करो यार, अच्छा कोनी। चलो, तने कही है तो। जी? करो। किसका फोन आ रहा है? किमन भाभी, दोस्त का फोन आ रहा था। दोस्त? हाँ। छोरा दोस्त? ना, छोरी दोस्त। फिर छत पै आके बात करने का के मतलब होया? और वो भी धूप में, नीचे भी बात कर सके थी। ना, माँ टाटा पापा करती, इस मारी मैं ऊपर आ गई। ना, ना, मन्ने तो इसा किमे लागता कोनी अक तू फोन पर बात करे और बुआ टाटा पापा करे। ना भाभी, यही बात है। खुशी, सच्ची सच्ची बता दे, किसका फोन आ रहा था? मन्ने लाग्या कोनी कोई छोरी का फोन था। बात है, छोरी का फोन था भाभी, तम के कहण लाग रहे, मेरे समझ में ना आ रही। ठीक सै, जा। माँ, मेरा तो दिमाग खराब कर दिया इस भाभी ने। क्यों, क्या हो गया? मैं अपनी दोस्त तै बात करण लाग रही थी, न्यू बोली किस तै बात करे है? पहली बात तो क्यों दखल अंदाजी करे है मेरी लाइफ में, जब मैं इनतै कुछ कहती ही कोनी तो। बेटे, इनकी आदत खराब है। मैं आई ना, उस दिन भी मेरे साथ ऐसा ही किया था, और तेरे को भड़का रही है। माँ, भड़काण आली बात कोनी, मेरी लाइफ है, क्यों इंटरफेयर करण लाग रही है? अर न्यू पूछे, क्यों बात करे, तू छोरे तै बात करे के? बेरा ना गैल चालेगी कि सीधी चालेगी। तो वो ही तो बोल रही हूँ मैं, जैसे कपड़े डाल रही हूँ ना, उनके बारे में भी ऐसे बोल रही है। तो ये चिड़े है माँ, इनके यार इसी बर्दाश्त कोनी, खुद ने तो पहरण दे कोनी इनने। ते तो चिड़े जा 24 घंटे। चिड़ी जाऊंगे बेटा, मेरे को क्या फर्क लगा? अच्छा, माँ, तन्ने फर्क ना लागता होगा, फर्क मन्ने लागे, ठीक है? ये मेरे तै भी न्यू सुनाए जा है। न्यू कह, काल ने तू भाग गई तो क्या होगा तेरा? अच्छा। म्हारा मुंह काला करवा के जागी तू तो। बेटे, मेरे से तो जो बोल दिया वो ठीक है, तो आपसे भी ऐसे बात कर रही हैं। मैं देखूंगी इनको, ये आपसे भी कैसे बात करते हैं, हैं? इनको ये बात बोलने का तरीका नहीं है। माँ, तरीका क्या होता? मैं तो जब न्यू कह कि तू भागेगी, अर कह तेरे लक्षण खराब है, मुंह काला करवा के जाएगी, सारी बात सुनाई मैं तो। ये तो बहुत गलत बोल रही है। तो ये भी तू न्यू कहे जा ना, गलत बोल रही, गलत बोल, सपोर्ट में तो भी कोनी मेरे। ना न्यू कह दे कि भाई किस तरह बोलण लाग रही मेरे छोरी तै तू। मैं धमकाऊंगी इन्ने। हाँ, धमकाऊंगी मैं, तेरे बस की कोन्या। तू चुपचाप आप बैठ जाइए ना, सुना दी तो ठीक है, पक्का परसों भाभी ने भी तेरे उरे तै बाल पकड़ के हटा दिए, तन्ने वो दिक्कत हुई ना। तो बेटा वो तो चलो ठीक है, मैं अपने माँ बाप की शर्म सोच गई थी, तो कम से कम तन्ने तो बोलना चाहिए था। मैं के बोलूँ माँ? तो अब सुना दे, ये जो बोल रही है ना, उनको उल्टा जवाब दो। मन्ने जब धमका देंगे, फिर मामा धमका देगा। मामा धमका देगा? कैसे धमका देगा? मेरे जबान नहीं है? फिर तू ही तो कहेगी सबकी, मैं कुकर कह सकूँ? ले। ना कह देंगे, काल करेंगे कि म्हारा आगे जबान चलावे है। तो ये भाग भाग के ना आ रही है क्या? ये बात तू कह ना, मैं थोड़ी ना कहूंगी। ठीक है, मैं बोलूंगी ये बात। शर्म आवनी चाहिए, घर पर आगे तो ये थोड़ी है आके म्हारे मजाक उड़ावेंगे ये। उड़ाने लग रहे हैं, तो ये भी बैठे रहे, मेरे ख्याल में तू तो ना बोले, मैं जाऊँ। ना, मैं भी बोलूंगी और आपने भी बोलना है। जो मुंह में आवे है वो ही बक देते हैं, शर्म का तो कोई काम नहीं है इनका। आज तो ले इनसे कुछ बोलूंगी। ये करना है, देश भीतर। मन तो भाई राजवीर, हाँ। सारी बात खटा हो जाऊंगी, लेकिन मेरी बेटी के ऊपर जो बात उठाई है ना, वो सहन नहीं करूंगी मैं। ए, तू के कह दिया सुदेश? और किसने कह दिया? भाभी, तेरी बहू ने कही है। के कह दिया इसा? ये कहा है अक खुशी की नीत कुछ इस तरह की है और या भागेगी, अच्छी नहीं है। तो उसने भी किमे देख के कही होगी, वा भी पागल कोनी। क्या देख लिया? हैं? तेरे लक्षण देख लिए और क्या देख लिया? मेरे लक्षण क्या देख लिए? कपड़े तो डाले हैं हमने, और क्या करया है? सुदेश, इतना फालतू ना बोले, मेरी बहू पागल कोनी, देख्या होगा, सुना होगा जब उसने कही है, अर अच्छी शिक्षा देती होगी तेरी छोरी ने, अर गलत दे है। गलत दई है सारी, अच्छी नहीं दई है, शर्म आवनी चाहिए। सुदेश, इतनी समझा ली मन्ने तू, दिमाग में तेरे कोई बात कोनी आंदी के? ये फेर वही काढ रही है नए नए। भाई, मैंने तो बोल दिया, मैं तो पहरूंगी ये। तो सुदेश, सुन ले मेरी बात, म्हारे घर में कोनी चाले नू। ना चाले ना, तो हाँ। म्हारी छोरी तै अर मेरे तै कहने की कोई जरूरत नहीं है। हाँ, तो चले जाओ अपने घर ने, कौन कह फिर रुको। मेरे बाप का घर है। फिर बाप का घर है तो? हाँ। बाप जा लिया तेरा। जब नू कही थी। जा लिया तो जमीन तो यही है। ये भी भाई का घर सै। भाई का घर है तो मैं भी यहीं से जन्म ले रही हूँ। जन्म ले रही, तो म्हारी छाती भरेगी के? हाँ, छाती भरेगी तो। रुक जा सुदेश, के कह दिया तन्ने इसकी छोरी तै? खुशी तै कुछ ना। तो? ये ऊपर छत पे बतलाऊं थी, तो मन्ने तो बाबू नू कही थी, खुशी नू अच्छा ना लगता छत पे चढ़ चढ़ फोना पे बात करना। अच्छा। नीचे बतला लिया कर। ये भी झूठ बोलने लग रही है। तो ठीक है, क्यों फोन करे है? के गलत? यो और बड़ा घर रे यार, नीचे बैठ के बात कर, किस तै करे थी तू बात, हैं? मैं छोरी तै बात करती हूँ और मैं किस तै बात करूँ थी? या झूठ तो ना बोले, छोरी का फोन तो ना था, मैं पागल कोनी कोई। तो भाभी, छोरी का ही फोन था, मैं ना मैं पागल, ठीक है? तो एक बात बता, जब नू कह दी खुशी नीचे बैठ के बात कर ले, तो इसमें गलत क्या कह दिया? बात सुन ले बेटी। बैठ के बात कर ली, तन्ने क्या दिक्कत होगी? मेरी बेटी के बारे में ना उल्टी सुल्टी बोलने की जरूरत नहीं है। बुआ, हम तो उल्टी सुल्टी ना बोलांगे, पर इसकी जबान है, तन्ने भारी पड़ेगी। मन्ने क्यों भारी पड़ेगी? मेरी बेटी है, तू भी किसे ने भारी पड़ी होगी। तू किसी की बेटी नहीं है। म्हारी कोन लागती तुम्हें? गलती होगी बुआ मेरी तो। गलती होगी। हम बुरा कोन बात करिए। तमीज तै बात करे थी वा, ठीक? हम छोरी का बुरा चाहवां के? अरे रहण दे, तेरी जबान दिख रही है जैसे तू है। मैं तो ठीक सूं, हाँ। अपना आप सुधार ले पहला। मामी, हाँ। लिमिट में बोल ले। के लिमिट में? बात फालतू बोलने लग गई थी कि मैं कहीं कोनी ना हमने। अच्छा, के कहोगी तू? मैं तो ठीक ठाक सूं, मेरा पूरा परिवार ठीक सै, थम बताओ। ठीक है, था तो सब ठीक है। हाँ, यो ठीक सै थारा, देख लिया। खुशी, तन्ने तो मैं बढ़िया समझा। क्या खुशी? चढ़ाने की कोई जरूरत नहीं है, देख लिया था थारे चलत्तर। तो फिर क्यों आई तो? आप पहने होगा, मैं नहीं पहनी इसकी। कोई जरूरत नहीं बात करने की ऐसी कैसी। देख ले, कित लेगी बात ने। चूड़ी तो मन्ने पहर राखी है, समझ गए? थम अपने लखण देख लो। लखण थारे सै, म्हारे ठीक हैं बहुत ज्यादा। वो तो दिखण लाग रहे हैं, लखण ठीक सै, जींस पहर के हांडी जा, छोरी तक में संस्कार नहीं दे राखे। थारे तो घणे संस्कार हैं म्हारे में, ठीक? ए छोरी, इतना हम आते हैं। कम बोल, इतना नहीं। क्यों, क्या करेगी? क्या करेगी? हाँ, तो तू क्या करेगी? बहुत बर्दाश्त कर लिया, इब ना करूँ मैं। काबू में रख लिए ना, भिड़ा दूंगी पकड़ के ना। कदे ना भिड़ावे। हाँ। अरे तू चुप रह जा, इसने कोनी बेरा किसकी इज्जत करनी, किसकी नहीं करनी है, इसका तो दिमाग फेल हो लिया। चाल, इनकी आदत खराब हो रही। अरे तो चले जाओ तुम, बहुत होगी है। आदत तो थारी खराब हो रही है। बता, छोरी की जबान और टूट गई, किस तरह बोले है स्यामी। मैं मखा ले, इसकी माँ जिसी सै पड़ी रहोगी, छोरी तो ठीक है, लेकिन ना, या भी इसी है लिकड़ी। आंधा नुंदे दो बुलाओ, ये तो दोनों माँ बेटी जिसी होगी। ये काला मुंह करवा देगी, ठीक है? के तो इन्हें अपना घर ना खंदा दो। ये धक्के मारूं के, जांदी तो कोनी, कै दिन होगी मन्ने कहंदे ने अपना घर ना जा, नू कह मेरा घर सै, बोल। इसके माँ बाप जा लिए, मेरे माँ बाप थे वो जा लिए। मैं के बताऊं फिर, मैं किमे कहूं हूं तो फिर नू कह देंगे मेरी भाण सै, सिर पे बैठा लो अपनी भाण ने। अरे मैं तो इन्हें देख के भी राजी कोनी, मेरे सारे काम में थू थू करवा रखी इसने। शाना मेरा हो रहा सिर में दर्द, चिक चिक ना करे मेरे गैल। ठीक है। हाँ। तू भी मन्ने थारी भाण सै, समझा लो अपनी ने, मेरे बस की कोनी। समझ गया, पैदा हुई थी उस दिन समझ गया। हेलो। अरे ठीक हूँ यार, जब तो फोन मैंने नू काट दिया था कि भाभी आ गई थी धोरे, और भाभी ने पूरे घर में बता दी, बखेड़ा खड़ा कर दिया यार। सारे घर आळां ने बेरा पाट गया ना। माँ तो सपोर्ट में थी, माँ ने तो किमे को कही ना। मामा मामी सिर पर चढ़ रहे थे, अर नू बोले उरे तै चले जाओ। यार मैं कुकर मिलूंगी, मन्ने कोनी बेरा, इब तो मैं शाम में जाऊंगी। ये बंदे रास्ता में वो कौन सा पार्क है यार? मैं तो लोकेशन भेज दूंगी, मैं उस पार्क में बैठा, पाछे तू आ जाइए वहीं पे। थोड़ा 5-10 मिनट मिलना भी यार, क्योंकि माँ ने भी बुलाऊंगी यार। कोनी यार, उस बात का मन्ने कोनी बेरा। ठीक, माँ का भी ध्यान भटकाना पड़ेगा। ये माँ ने मेरे साथ में थोड़ी ना लेके आ जाऊंगी। ठीक है, नू कहूंगी दोस्त है। ठीक है, रुक, करूँ हूँ। और इब जाऊंगी ना, जब तेरे कने लोकेशन भेजूंगी, ध्यान राखिए, डाटा ऑफ मत करिए तू। ठीक है। इधर बढ़ के बैठ गई। भाभी, मैं जा रही हूँ मेरे घर। सुदेश, इब्बे इतनी जल्दी क्यों? हैं? इब्बे तो मन्ने कोई तैयारी भी ना करी है। वो खुशी फोन नहीं उठा रही है, कहीं भेज तो नहीं दी है तुमने? ना ना, खुशी ने थोड़ी भेजांगे हम। कित गई है? आए बहू। हाँ माँ। खुशी कित सै? मन्ने के बेरा, मैं गोज में घाल रही हूँ खुशी ने, खुशी कित सै? कितनी देर हुई फोन नहीं उठा रही वो? अरे मैसेज भेज राखे बुआ। ऊं तो पढ़ी लिखी बने सै। हाँ। माँ। के हो गया? खुशी ने तो नू लिख के भेजा है, अक मन्ने विक्की गेल्या ब्याह कर लिया। वो विक्की जो अपने गांव में जेल में गया था। ये बात किधर इकट्ठे हो रहे सारे? बाबू, देखो ना, खुशी फोन कोनी उठा रही थी और मैसेज भेजे हैं कि उसने अपना गांव वाला छोरा वो विक्की, उसके लिए ब्याह कर लिया। उस दिन लेके आई थी वो के? इब बोल सुदेश, इब क्यों बोलती बंद होगी? क्यां तै रोवे सै इब? हे भगवान, यो के हो गया मेरी गैल? क्यों बुआ, इब हिंदी की चल गई तेरी? इब भी बोल, इब भी चलत्तर छाट ले। तन्ने रोज कहा करता मैं, सुधर जा, सुधर जा, देख ले, करगी ना नाश। म्हारी भी इज्जत गई, तेरी भी गई। भाई, मन्ने बेरा ना थी, मेरी गैल यो काम भी हो जावेगा। तो हमने तो बेरा था ना, बहुत समझाई, लेकिन ना, तन्ने तो एक भी नहीं सुनी म्हारी। बापू, के समाधान होगा वो बताओ ना। के समाधान होगा बेटा, किमे समाधान कोनी हो, दोनों बालिग हो रहे हैं, बाकी शादी कर लेंगे। भाई, इज्जत का बट्टा लाग गया, मन्ने कदे सोची भी नहीं थी मेरी साथ न्यू भी हो जावेगी। सुदेश, इज्जत का बट्टा तो लाग ए लिया था, रही खुई कसर तेरी बेटी ने पूरी कर दी। अर बुआ, इब भी मैं तो भुंडी लागती होंगी बोलती, पर मैं तो आज भी ना बोलूं, मैं तो आज भी चुप हूँ। बेटी। पहले दिन आई थे, उस दिन समझाण लग गया था मन्ने, तेरे समझ में नहीं आई। अरे बराबर की बेटी हो रही, उस पर के असर जाएगा, उस तो सोचनी थी तन्ने। स्याणा, किसे का अगर भला करण की सोचा ना, तो उसने बुरा ही लाग्या करे। बेबे, पराण ते कुछ नहीं होंदा। अरे यो अपना कोनी यो पराण, यो अंग्रेजां का है, उनका तो कोई आंट कोनी, जो किम्मे करो थे। भाई ठीक सै, मैं सूट पहरने सीख लेती, फिर मन्ने न्यू ना जानती मेरी साथ न्यू हो जावेगी। आजादी देणी चाहिए, लेकिन हद में रह के ना, वो भी ठीक है। थार की तरियां थोड़ी है, आप भी खुले और छोरी भी नू खुली, ये ना होया करे। संस्कार देने चाहिए अपनी बेटी ते, अच्छे वाले वो भी। ईब तो कुछ कोनी होनी चाहिए। भाभी, ये मेरा अकल लागी। ईब अकल लागण में आया के? नू बता दे ने, इज्जत उल्टी आ जाएगी के? ठीक सै। भाई, भाभी। सुदेश, इब रोण तै के होगा, वा तो गई काला मुंह करवा के ने। इब थम भी बदल जाओ, ठीक सै? ठीक सै भाभी, मैं ही बहन ने पाड़ के फेंकूंगी। हाँ, इंसान का दिल अच्छा होना चाहिए, उसके कर्म अच्छे होने चाहिए, पहनावा तो कुछ ना होता। ये अकल लागी, चलो बढ़िया सै, सब्जी काटूं थी मैं तो।